14/7/2024 को मौलाना अब्दुल गफूर साहब की ज़ेर सदारत मुंदरिज ज़ैल अमीनों की मौजूदगी पर हर एक मौलाना कोसा, मौलाना मोहम्मद हसन लगारी, मौलाना अब्दुल गफूर रिंद, मौलाना हक नवाज उर्फ सद्दाम और मौलाना नियाज बुर्दी साहब, मौलाना गुलाम यासिन रिंद साहब और सनाउल्लाह और सिबगतुल्लाह खोसा के दरमियान मौलवी यासीन को बंग पिलाने पर जो मसला पैदा हुआ था, मौलाना गुलाम यासीन ने जो नाजेबा बातें की थी, उसका फैसला मुंदरिज ज़ैल सनाउल्लाह, गुलाम यासीन और सिबगतुल्लाह एक दूसरे को माफ़ करेंगे। सिबगतुल्लाह सनाउल्लाह मौलाना यासीन रिंद से माफ़ी मांगेंगे। यासीन रिंद साहब ने जो खोसा बिरादरी के बारे में जो नाजेबा बातें की थी, वो माफ़ी मांगेंगे। मौलाना गुलाम यासीन रिंद को खर्चे की मद में 40,000 रुपया देने के पाबंद होगा सिबगतुल्लाह और दोनों फरीक फैसले पर अमल करने की पाबंद होंगे और जिसने फैसले की खिलाफ वर्जी की, उस पर 1 लाख जुर्माना होगा। फैसले में मौजूद गलती थी वो साईं। असांजी ग़लती थी वियो जेको असांखे पागल पीतो। साईं खोसे क़ौम खां माफ़ी वरिती। हाणे खोसे क़ौम खां माफ़ी वरिती आहे, असां खे माफ़ कयो आहे। उमेद आहे त सभु खोसा बिरादरी खे माफ़ कंदा। जी, जेके ग़लति अल्फ़ाज़ निकिता आहिनि मुंहिंजे ज़बान खां, हाणे जॾहिं मूंखे हौसलो आयो आहे त मां बार बार माफ़ी घुरां थो। मां सॼी क़ौम खे ख़बर चयो आहे, मूंखे माफ़ कंदा। इंशाअल्लाह सभिनी खे अलाह माफ़ करे छॾींदो। सर, तव्हां हींअर प्रेस क्लब वर्कशॉप पहुता आहियो, तव्हां हींअर छा चवंदव इन हवाले सां? दा मीर ख़ान शर साहिब, मां जेको मूंसां जेको वारदात कयो वियो हो 4 तारीख़ ते, त मां उन में मुंहिंजो हौसलो तव्हां सभिनि ॾिठो पियो त मां कुझु खोसे बिरादरीअ खे घटि वधि ॻाल्हायो हो, त हुन जे मां जेको आहे न माज़रत ख़्वाह आहियां, जंहिंजी दिलि आज़ारी थियो आहे। बाक़ी जंहिं मूंसां कयो आहे, जीअं सनाउल्लाह खोसो आहे या सिबगतुल्लाह खोसो या मोहम्मद इमरान खोसो, हुननि सां त मुंहिंजो सुभाणे 14 तारीख़ ते जेको आहे न फ़ैसिलो बि आहे सांगड़ में। बाक़ी जेको कंहिंजी दिलि आज़ारी थियो आहे, कंहिं जेको मां ग़लति अल्फ़ाज़ कढिया आहिनि, त मां हुननि सभिनि खोसनि खां जेको आहे न माज़रत पायां। मुंहिंजो कंहिंसां को ज़ाती दुश्मनी कंहिंसां बि न आहे।